कराची के मुख्तलिफ़ वैक्सीनेशन सेंटर ते शहरन की रश हज़ारन की तैदाद में शहरी कोरोना बचाव वाली वैक्सीन लगाने लाए कतारुन में भी वारे जो इंतजार करण लगा। एक्सपो सेंटर, सिविल और जना अस्पताल के वैक्सीनेशन सेंटरन ते हज़ारे मानूं जूं कतारूं कोरोना वायरस वधीक फैलजण जो खतरो। उन मौके ते सिंध टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे शहरन चयो त सुबुह खां वठी हू इंतजार करे रहिया आहिनि पर खेनि हिन वक़्त ताईं वैक्सीन नाहे लगी सघी। हुननि चयो त वैक्सीनेशन सेंटरन ते शहरन लाइ वेहण जी जगह तोड़े पानी की सहूलियत नाहे, जंहिं करे खेनि ॾुखियानि खे मुंहुं ॾियणो पवे थो। संदन चवणो त संद सरकार वैक्सीन लाइ शहरन खे बेहतर सहूलियतूं फराहम करे जीअं हू आराम सां वैक्सीन कराए सघनि। बस सहूलत यही होती है, आगे कुछ डॉक्टर ज़्यादा बैठाते हैं तो लाइन आसानी के साथ निकल जाती है। टाइम काफ़ी ज़ाया हो रहा है आम बंदे का। इतने तकरीबन 5 कलाक थियनि पिया। हुकूमत के सहूलत फराहम करण खपे, वध खां वध सेंटर कायम करण खपनि जीअं ये रश तमाम घटि थिए। हुकूमत चयो थी SOP जो ख्याल रखो, पर जेकर SOP जो ख्याल रखना तो सेंटर की तादाद वधाइणी पवंदी। सुबह आया 6 बजे का आया था, अभी तक लाइन भी लगे हुए हैं। कल भी आया था, परसों हुआ वापस चला गया हूँ मैं। फिर आप शाम को हमको ड्यूटी भी करनी होती है। कंपनियाँ ने बोलते भाई वैक्सीन तो लाजमी लगवाना है और नहीं लगाओ तो आपकी सैलरी भी रोक देंगे और आपको नौकरी से भी निकाल देंगे। एको फैसिलिटी ॾिसण में असांखे कोन थो अचे। अंदर हाणे लाइन में जेकॾहिं 2-2 कलाक माण्हू बीह, 3-3 कलाक बीह, अंदर हिकिड़ो माण्हू वञे केॾी टाइम फारिग थी वियो। कोई फैसिलिटी हुजणु खपे या त अहिड़ो सिस्टम हुजणु खपे जो स्टाफ वधीक हुजे जो ॿाहिरि माण्हुनि खे वैक्सीन फराहम करे। वैक्सीनेशन सेंटर ॿाहिरां मौजूद शहरन जूं अवी ॻाल्हियूं ॿुधियूं। उन्हनि जो इहो चवणु आहे त हुकूमत खे घुर्जे त वैक्सीन आम करे जीअं शहरन आराम सां जेका त वैक्सीन लॻाराए सघनि। कैमरामैन गुलाम मुस्तफ़ा रिन सां गॾु अब्दुल ख़ालिक मंगी, सिंध टीवी न्यूज़, कराची।